पता नहीं है कहने वाले पता नहीं कितों आ गए बच्चे अभी तो भाई सुनना सी बलकार। दोस्तों जिवें कि तुहानू पता है कि बंदी सिंघां लई चंडीगढ़ मोहाली कौमी इंसाफ मोर्चा लग्या होया अते लखा सधाणा पिंडां विच जा के लोकां नू बंदी सिंघां दी रिहाई लई मोर्चे विच पहुंचण लई प्रेरित कर रहे ने। अज भाई लखा सधाणा जदों इक पिंड विच पहुंचदा है जिथे अखाड़ा लग्या हुंदा है अते लखा सधाणा चलदे अखाड़े विच बंदी सिंघां लई प्रचार करन लग जांदे ने तां वेखो फिर अगे की हुंदा है। अपनी अखां दे सामने अपना पंजाब अपनी कौम मरदी नहीं देख सकते इस करके पिंड पिंड फिरदे हर जिले जाने हर पिंड जाने कि साडी होंद साडी हस्ती ते बहुत वड्डा हमला है साडी नज़रकुशी कीती जा रही है। इक्को उदाहरण दूंगा समझ लो वह दौर होर सी जिहड़े दौर दे विच किसे कौम नूं दूजी कौम मारदी सी उहदा कतलेआम करदी सी गोलियां नाल मारिया जांदा सी जिहड़ा सिटिया जांदा सी हिटलर का जमाना आया गैस चैंबर पाके उन्हें मारता अपने विरोधियों हुण जमाना बदल गया दौर बदल गया नज़रकुशी उवीं हो रही है एक सभ्यता दूजी सभ्यता नूं खत्म कर रही है एक कौम दूजिया कौमां नूं दब रही है खत्म कर रही है ढंग तरीके बदल गए उदाहरण दिंदा नपोलियन इक राजा होया उन्हें किसे मुल्क नूं फतेह करना सी सारे सलाहकार इकट्ठे कर ले पुछिया किन्नी फौज चाहिए किन्ना सलाह चाहिए किसी ने कोई सलाह किसी ने कोई सलाह दी नपोलियन एक गल कही सी कि असी कोई जंग नहीं करनी कोई कतलेआम नहीं करना कोई फौज नहीं चाढ़नी अपने बंदे उस मुल्क भेज दियो कल्ला उस मुल्क नूं फतेह नहीं करना उस मुल्क की होंद हस्ती मिटाउणी है उहदी जवानी नूं नशे ते ला दियो उहनां दी बोली उहनां लोकां कोलों खोलो उहनां दे कुदरती स्रोतां नूं हवा पानी ते धरती नूं बर्बाद कर दियो उहनां दे इतिहास नूं मिटा दियो देश तों नबूद कर दियो ਉਹ ਮੁਲਕ ਉਹ ਦੇਸ਼ ਕੱਲਾ ਸਾਡੇ ਗੁਲਾਮ ਨਹੀਂ ਹੋਊਗਾ ਉਹਦੀ ਹੋਂਦ ਹਸਤੀ ਦੁਨੀਆਂ ਤੋਂ ਮਿਟ ਜਾਣੀ ਹੈ ਸਾਡੇ ਨਾਲ ਉਹੀ ਵਾਪਰ ਰਿਹਾ ਸਮਝਿਓ ਗੱਲ ਨੂੰ ਕਿ ਹਮਲੇ ਕਿੰਨੇ ਖਤਰਨਾਕ ਨੇ ਕਿੰਨੇ ਗੁੱਝੇ ਹਮਲੇ ਹੈ ਸਾਡੀ ਬੋਲੀ ਤੇ ਸਾਡੇ ਪਾਣੀਆਂ ਸਾਡੇ ਇਤਿਹਾਸ ਤੇ ਇਸੇ ਕਰਕੇ ਕੂਕਦੇ ਸੁਣਦੇ ਉੱਠੋ ਪੰਜਾਬੀਓ ਜਾਗੋ ਜ਼ਿੰਦਗੀਆਂ ਉਹ ਲੇਖੇ ਲੱਗਦੀਆਂ ਨੇ ਜੀਵਨ ਉਹ ਲੇਖੇ ਲੱਗਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਆਪਣੀ ਕੌਮ ਖਾਤਰ ਆਪਣੇ ਲੋਕਾਂ ਖਾਤਰ ਆਪਣੀ ਧਰਤੀ ਲਈ ਲੜਕੇ ਜਿਹੜੇ ਮਰਦੇ ਜਾਂ ਲੋਕ ਦੁਨੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਯਾਦ ਕਰਦੀ ਆ ਰੋਜ਼ ਇੱਥੇ ਹਜ਼ਾਰਾਂ ਜੰਮਦੇ ਆ ਤੇ ਰੋਜ਼ ਇੱਥੇ ਮਰਦੇ ਆ ਆਓ ਆਪਣੇ ਕੌਮੀ ਫਰਜ਼ ਸਮਝ ਕੇ ਆਪਣੇ ਪੰਜਾਬ ਆਪਣੀ ਪੰਜਾਬੀਅਤ ਨੂੰ ਆਪਣੀ ਕੌਮ ਦੇ ਵਜੂਦ ਨੂੰ ਯਾਦ ਰੱਖਣ ਲਈ ਆਪਣੀਆਂ ਬੋਲੀਆਂ ਆਪਣੇ ਇਤਿਹਾਸ ਆਪਣੇ ਪਾਣੀਆਂ ਨੂੰ ਸਾਂਭ ਕੇ ਤੇ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਨਸਲਾਂ ਲਈ ਅੱਜ ਤੋਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਸੈਂਕੜੇ ਸਾਲ ਬਾਅਦ ਜਿਹੜੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਉੱਤੇ ਪੈਦਾ ਹੋਣੇ ਆ ਸਾਡਾ ਭਵਿੱਖ ਉਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਸੋਹਣਾ ਪੰਜਾਬ ਸੱਜ ਕੇ ਜਾਗੇ ਜਿਉਂਦੇ ਵਸਦੇ ਰਹੋ।